जय धर्मे। अक्कुन नाम होरमत दव कुन प्राकृतिक भजन नन्ते कालो। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। लगदम बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। एम कुँड़ुख़ आलम आयो बेद्दा बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, पूजा नना गे। धीरे धीरे बरदम, रसी रसी बरदम। धीरे धीरे बरदम, रसी रसी बरदम। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। धीरे धीरे बरदम, रसी रसी बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। आयो संगे बरदम, बाबा संगे बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। रिझे रिझे बरदम, खुशी खुशी बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। रिझे रिझे बरदम, खुशी खुशी बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। तो अक्कुन धर्म की ज्योति लग्गा लगी रई, अक्कुन लग्गा गे ती नायगस पूजा लग्गा लगे। जय चाला आयो, जय श्री सीता का राता, जय धर्मा, नायगस की पानो, नायगस की अगुवाई नू पूजा नना लगदम, एम्है पूजा कत्तरकियो, आशीर्वाद चिके, चिके। तो अपना अपना ख़न्नन मिंख़ा और तो अपना अर्जी बिनती नन्ना कि एन एन्देर गे बरचकादन, इनका पूरा मन्ना चाहिए बार के। ख़न्नन मिंख़ा। नहीं, नहीं, पीछे हटे, पीछे। अनीस, ए अनीस, फोटो लिए थे ना, फोटो हम लोग दुकान में दिए। उसी दुकान में दिए हैं। फोटो रे, फोटो जिस दुकान में लिए थे ना, वही दुकान में दिए। बोला, "पापा, फोटो दिया है रखने के लिए।" चाउर ऊपरे के कोने गिरा दे। तगे माइक बंद कर सब। ख़ने नू एंग्है होरमा शांत मना, ता मला प्रार्थना मेनोन होरमर गही। तगे जिया शांत, कुक्कोन नुकना मल्ला प्रार्थना नू। ख़ेक्खन नुकना मल्ला प्रार्थना नू। शांत। ये तो शांति। ए मइया, तूने आगे बढ़े, हट जवाने तो। सब माइक बंद करा। जय चाला, जय सिरी सिद्धा ककड़ोलता, जय डबनी चुआ, जय धरम कंडो, जय गंगला खाड़ी, जय बुसु कुदा, जय सिरी सिद्धा लुरकुड़िया, धरम कुड़िया गही आशीर्वाद चिके, एम होरमाम तन मन विचार भाव से होरमाम पवित्र मन से प्रार्थना शुरू नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तरकी और एमा गे आशीर्वाद चिके सिरी सिद्धा ककड़ोलता। ख़ने मिंख़ा हाथ के जोड़ा। जय सिरी सिद्धा। की पोसा परदा लगदय। हे सत धर्मे, हे सिरसिता, ककड़ो लाता, हे चाला आयो, हे चाला आयो, हे होरमा, हे होरमा, सिरसिता, सिरसिता, ककड़ो लातन्ती, ककड़ो लातन्ती, प्रार्थना, प्रार्थना, प्रवचन गही, प्रवचन गही, माध्यम से, माध्यम से, चाल चिआ लगदम। एम्है, एम्है होरमर गही संगे संगे, संगे संगे, चाल चिअना, चाल चिअना, मेनय और पत्तरय चाला आयो, पत्तरर की एम्है जिया कायन ता जो भी रोग रई, दुख रई, लाइलाज बीमारी रई, हुरमी तरकुटी ननके। इसन जितना भी ख़द्द ख़र्रर बरचका रअनर, और इसन जितना भी बरचका रअनर, होरमर गही एड़पन ता ख़द्द ख़र्रर गे धरम बुद्धि, दव बुद्धि, पढ़ाई लिखाई ननोत, स्वयं गही धर्म नखोर। मैं प्राकृतिक का पुजारी हूँ, मुझे प्राकृतिक के स्वभाव में रहना है। स्वयं का धर्म सरना, सरना प्राकृतिक है। इदी होरमर ख़द्द ख़र्रर अख़ोर, पढ़ोर लिखोर, समझदार मनोर, कोहा कोहा नौकरी चाकरी, नेता विधायक, डॉक्टर वकील, इंजीनियर बरओर और स्वयं गही धर्म नू अस्थायोर अन्ने आशीर्वाद चिके। इन्ना झंडा लेके और पूजा सामग्री ओन्दरार की बरचका रअनर, इच्छा लेके, मनोकामना लेके, रोग दुख तरकुटी नना गे, होरमर गही रोग दुख तरकुटी ननके। और इन्ना ढेर बग्गे आयो बाबा गर उपास नू बरचका रअनर, इसन उपास, उपास तोड़ाय मनो, होरमर गे भर भर के शक्ति चिके, शक्ति चिके। एकामे दुख बरो, तकलीफ बरो, समस्या बरो, आलोचना बरो, निंदा बरो, अन्ने हूँ विचलित मल मनोर, अन्ने मन से मजबूत, तन से मजबूत, विचार से मजबूत, ओन्ना मोख़ना नू सुधार मनो, अन्ने आशीर्वाद चिके। और इस्तिकली अम्मे होअर की कालो, अम्मे नू शक्ति, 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 शक्ति चिके। अम्मे इन्द्रिम भी दुख तकलीफ नू, समस्या नू,